हरियाणवी गाणे सुणन आली घणी ए जनता के फेवरेट कलाकार गुलजार छानी आले का उत्तराखंड के राजा गाणा आए घणा ए टाइम ना होया है, पर फेर भी इब गेल गेल एक गाणे की और थोड़ी थोड़ी अनाउंसमेंट कर दी गई है। और इस आण आले गाणे के बारे में जो भी खबर, जिसी भी इंफॉर्मेशन बेरा लाग पाई, उसकी बात इस वीडियो में करांगे। तो चालो फेर वीडियो न करां हां शुरू। 11 अगस्त नै दन में गुलजार छानी आले नै अपणे इंस्टाग्राम पे एक पोस्ट गेरी थी, जिसमें राजा आली कुर्सी पे बैठ्या था अर पाछे ग्रीन स्क्रीन लाग री थी, यानी कि या फोटो किसे शूट की थी। अर कई भाइयां कै कन्फ्यूजन भी थी कि यो गाणे का शूट है या फेर कुछ और है। अर या चीज तो क्लियर करे ल्यो कि यो आण आले गाणे के शूट का ही फोटो है। अर साथ में कैप्शन में कुछ खतरनाक से शब्द लिख राखे हैं कि "I am industry still ruling", मतलब के मैं इंडस्ट्री हूँ अर इब्बी भी राज करण लाग रह्या हूँ। अर इन बातां में कुछ ठाडे कॉन्फिडेंस की फील लागै है। यो ओवर है या ना, इस चीज का तो पाछे बेरा लागेगा। अर हो सके है आण आले गाणे में कुछ इसा हो जो 2019-20 आले गाणे की वाइब में हो, जिस ढाल का लोग चाहवै है। इब बात करां हां इस गाणे की टीम की अर म्यूजिक लेबल की। तो गुलजार का यो गाणा वायरल हरियाणवी म्यूजिक लेबल तै रिलीज होवेगा। अगर इस गाणे के वीडियो डायरेक्टर की बात करां तो यो गाणा डायरेक्ट करया है दीपेश गोयल नै। अर जित ऑडियो के क्रेडिट्स की बात है तो यो गाणा लिख्या, गाया अर म्यूजिक दिया होगा गुलजार छानी आले नै। अर जब बात रिलीजिंग डेट की करां तो उसकी इब कोई खबर नहीं है। बाकी गुलजार नै एक बै कही भी थी कि इब के नै पहला आली वाइब का गाणा आवेगा, तो हो सके है यो वो ये गाणा हो। थमनै गाणे की किसी बाट है, कमेंट में हार्ट का इमोजी छाप के बताइयो। इस वीडियो में इतना ही था, जल्दी मिलांगे किसी और वीडियो गेल। इतने राम राम।